बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारा बारो अॼु असां अलफ़ ये ए जा उचार ऐं आवाज़ पढ़ंदासीं। पहिरीं अलफ़ ये ए जे उचारण सां गॾु वरी उन खां बाद में आवाज़। अलफ़ ये ए, बे ये बे, बे ये बे, भे ये भे, ते ये ते, थे ये थे, टे ये टे, ठे ये ठे, से ये से, पे ये पे, जीव ये जे ये जे, झे ये झे, ने ये ने, चे ये चे, छे ये छे, हे ये हे, खे ये खे, दाल ये दे, धे ये दे, डे ये डे, डे ये डे, ढे ये डे, ज़ाल ये ज़े, रे ये रे, ड़े ये ड़े, ज़े ये ज़े, सीन ये से, शीन ये शे, स्वाद ये से, ज़्वाद ये ज़े, तुए ये ते, जुए ये ज़े, ऐन ये ए, गैन ये गे, फे ये फे, फे ये फे, काफ ये की, काफ ये की, खे ये खे, गाफ ये गे, गे ये गे, घे ये घे, ङे ये ङे, लाम ये ली, मीम ये में, नून ये ने, अणे ये णे, वाव ये वे, हे ये हे, हमज़ो ये ए, ये हा अलफ़ ये ए जा उचार। हाणे पढ़ंदासीं आवाज़। ए, बे, बे, भे, ते, थे, टे, ठे, से, पे, जे, जे, झे, ञे, चे, छे, हे, खे, दे, धे, डे, ढे, ढे, ज़े, रे, अड़े, ज़े, से, शे, से, ज़े, ते, ज़े, ए, गे, फे, फे, के, खे, गे, गे, घे, ङे, ले, में, ने, अणे, वे, हे, ए, ये। ही हुया अलफ़ ये ए जा आवाज़। अॼु असां अलफ़ ये ए जा आवाज़ ऐं उचार पढ़ियासीं। इंशाअल्लाह वरी ॿिए टाइम में वरी वधीक पढ़ंदासीं। हिन वीडियो खे फॉलो कंदा, शेयर कंदा, लाइक कंदा।